जो कह रहे। बोलो। कि तुम तो कोनो काम के है नहीं है। ईसे नहीं है। अब कौन काम कि तुम पी पी के पूरी देहिया खराब कर लई। और ना तो मजूरी लाग बचे, नौकरी ऐसी के बाप राजा ना लगी या ना लगने आए। लेकिन एक काम करो, हमका जित्ते काम लग बचे हैं, उत्ते ही बहुत है। नहीं, तुम्हारे बस की नहीं है, तो मजूरी भी करवे लायक नहीं है, ना घर को काम करवे लायक। नहीं, नहीं, सो आप तो हो। अच्छा, आप हमारी कमाई खाओ तुम, लेकिन हम बताएं न कि अच्छा, सात भाव रे परी, तुम्हें तो करने आए। कि रही ना तुम्हारे बस की। अच्छा। दिनेश, कि रही ना तुम्हारे बस की, बिध गई परवस की, रही ना तुम्हारे बस की, बिध गई परवस की। लेकिन तुम्हारे लाने बता। रही ना, कि रही ना, कि रही ना तुम्हारे बस की। आप उन्हें देख रहे, हमारे कि रही ना तुम्हारे बस की, बिध गई परवस की, रही ना तुम्हारे बस की, बिध गई परवस की। लेकिन आप उन्हें देख रहे हैं, हाँ। ये कह रहे हैं कि बस की नहीं रही हमारी। बोलो। अरे बात मान लो पक्की। अच्छा। जो बात बिल्कुल क्लियर मानो। वाह। अरे बात मान लो पक्की, जब उठ जे नक्की। बात मान लो पक्की, उठ जे नक्की। देखिए, हम बताएं? बोलो। कि तुम तो पतरे धरे हो सैया। तुम सोच। पतरे धरे। तो बस की नहीं कहने लगा कि मोटो देख डरिए नहीं और पतरो देख डरिए नहीं। क्या बात? लेकिन सुनो तो, कि तुम तो पतरे धरे हो सैया, करवे की बस की नैया, करवे की बस की नैया, करवे की बस की नैया। लेकिन जैसे पहले लेकिन तो हम जानत नस नस की। भाई जो हमारी नस नस की जानते हैं। बिल्कुल जानत, का वो हम नहीं जाने, बिल्कुल जाने। ठीक है। तो हम जानत नस नस की, बिध गई परवस की, रही ना तुम्हारे बस की, बिध गई परवस की। लेकिन वाकई में पतरे भले हैं, लेकिन बोलो। पतरे के चक्कर में नहीं पड़ने का है। बोलो। पतरे में ना भूली रहियो, पतरे में ना भूली रहियो, सै ना पाओ तो फिर ना कहियो। काय? पतरे में ना भूली रहियो, सै ना पाओ तो फिर ना कहियो, सै ना पाओ तो फिर ना कहियो। अरे अबे फिरत रही निछक्की। हाय हाय। और का? अबे फिरत रही निछक्की, उठ जे है नक्की, बात मान लो पक्की, उठ जे है नक्की। लेके हम तो जा के रहे। बोलो। कि उल्टी सूधी बातें हाँकत। उल्टी सूधी बातें हाँक रहे। हमने भैया ऐसी कौन सी उल्टी बात कर रखी है? आप उन्हें तो देख रहे। काय? कि उल्टी सूधी बातें हाँकत, करत मजूरी सो तुम हाँफत, करत मजूरी सो तुम हाँफत, करत आजकल मजूरी में ज्यादा फायदा है। लेकिन तुम बातें मत कर। करत हो मस्का मस्की, केवल बातन की इतनी मस्क है। अरे यार, इतनी बड़ी बातें मारत के जे बूढ़न के ब्याह कर दे। बातन की। आप उन्हें तो जानत हो कि मस्का मस्की तो और बात मारत हो मस्की, बिद गई परवस की, रही ना तुम्हारे बस की, बिद गई परवस की। लेकिन तुम्हारी समझ में जब आए, हम बता रहे तुम्हारे। बताओ। घना चून सो जब मैं मारूं, घना चून सो जब मैं मारूं, छूट जहे गोरी तुमरो जाड़ो, छूट जहे गोरी जब तुम जाड़ो। तुम उल्टी बातें नहीं करो, हम कोनो और कह रहे, तुम उल्टी बातें कर रहे। लेकिन बोलो। जब अच्छे काम में भिड़ जात, खेती के काम में, तो अच्छे अच्छन को पसीना छूट जात। घना चून सो जब मैं मारो, घना चून सो जब मैं मारो, छूट जहे, छूट जहे बेला तुमरो जाड़ो। काहे? चले जो इंजन धक्की, अरे चले जो इंजन धक्की, उठ जहे नक्की, बात मान लो पक्की, उठ जहे नक्की। लेकिन हम तो जा कह रहे। बोलो। कि तुमरो इंजन घलो धरो है। अच्छा। आई तो हंस लो, हंस लो दम भर के। इन्हें हमारो इंजन उसे ही घलो घलो सो लग रहा हो। और का? अच्छा। देखो, ये देख रहे हैं, देखे भाई, जो मजा ले रहे हैं पूरो का है। उन्हें भी दिखा रहा हो कि इनको इंजन कैसो है। काहे? कि तुमरो इंजन घलो धरो है, तुमरो इंजन घलो धरो है, दो बूंदा ना तेल डरो है, दो बूंदा ना तेल डरो है, दो बूंदा ना तेल डरो है। काहे? दो बूंदा तेल नहीं डरो। और जो ऊको टैंक तो उसे ही भरो रखो है। काहे? सो पी के बिदी है कस की। आहा। सो पी के बिदी है कस की, बिद गई परवस की, पी के। बोलो। आप उनके लाने भी दिखा रहा हुई है कि हमारो इंजन घलो है कि नओ है कि पुरानो है। अगर कोई नहीं बता पे तो जो लड़का जरूर बता दे। मोरो इंजन घलो ना जानो, मोरो इंजन घलो ना जानो, मोरी ऐसी ठान न ठानो, गोरी ऐसी ठान न ठानो। अरे पी के बता रहे पक्की। क्या बात। इनकी बात देखो पक्की क्या है, देख रहे। पी के बता रहे पक्की, उठ जहे नक्की। रही ना तुम्हारे बस की, बिद गई परवस की। रही ना तुम्हारे बस की, बिद गई परवस की। रही ना तुम्हारे बस की। उठ जे परवश की।